लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। जियो टेलीकॉम कंपनी कति ले अंडरग्राउंड केबल वायर बिछाए जावत हे। ओमन कति ले करे गए गड्ढा म जानवर अउ बड़े वाहन दुर्घटना के शिकार होवत हे। मस्तूरी क्षेत्र म जियो टेलीकॉम कंपनी कति ले केबल वायर बिछाए जात हे, जेकर ले गांव म कई जगह म गड्ढा करके छोड़ दिए गए हे, जेन ह 1.5 महीना बीत जाए के बाद घलोक इहां काम नइ करे जावत हे। गांव वाला मन के माने जाए त ग्राम जैतपुरी के गड्ढा म गिरे के तीन गाय के मौत होगे हवय अउ एक गाय अभी तक फंसे हे, जेहर मौत अउ जिंदगी के बीच जूझत हे, जेखर सुध लेहे बर कोई नइ हे। संगे संग ग्राम बिलपान म गाड़ी पलट गे हे। ये गड्ढा ले बड़े दुर्घटना होए के आशंका बने हे। मौत देवत गड्ढा, जियो कंपनी के ठेकेदार के लापरवाही ले ये बड़े घटना घटत हे। इहां ग्रामीण के लइका मन के गिरे के सबले बड़े दुर्घटना बने हवय। मस्तूरी एसडीएम ला फोन करे ले ये घटना के बारे म जानकारी देहे गइस, त उखर कति ले घटना के जायजा लेहे के बात कहे गइस। खन आए, अउ दू ठी जेसीबी ऐसे गाड़ी जे हे हो गए, पलटी खा गए हे। अउ गरवा बछरू बहुत खतरा हे भाई। मरत हे का? मरत हे, एक्सीडेंट होवत हे गाड़ी वाले। अवैया जवैया लइका लोग ला, पब्लिक वाला रोड हे, पानी गिरत हे बरसात म, त एमा आदमी एक्सीडेंट होत हे। ओकर बाद आने जाने वाला ल बहुत परेशानी होत हे। गाय गरवा भी बोजावत हे। एक तो ऐसे मतलब रास्ता भी नहीं है, परेशानी है। ठेकेदार ला बोले रहे। क्या बोल रहे हैं ठेकेदार? बनवात हे, बनवात हे कथे। अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, दिखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।